ठीक, बैठ। हाँ। कैसे हे छोटे गौटिन? छोटे गौटिन तो एकदम गजब के हे कका। हाँ। अब का हे, बड़े वाली भी गुजर गे। हाँ। अउ ओकर बाद वाली भी चले गे। हाँ, हाँ। अब सेवा जतन बर तो कोई चाहिए रे भाई। सेवा जतन बर कका, बड़े गौटनिन के छह झिन लइका हे। हाँ। ओकर बाद वाले पाँच झिन लइका हे। हाँ। छह पाँच 11 लइका हो गे। हाँ जी। ए अभी लाहा छोटे गौटनिन ला, काकी ला, हाँ। तेकरो आही। हाँ। तो बंटवारा बर प्रॉब्लम नहीं जाही कका? अरे अब मरे के बाद मैं का जानूँ का प्रॉब्लम होही रे। जा ते। हाँ। हमला का करे बर हे? वो बाबू सन आए हे, कोन हे? छोटे मालकिन हे, तोर छोटे वाले माँ। अरे यार, बहू खोजे के उमर में डौकी लानथे, डोकरा पूरा सठिया गे हे। कैसे करबे भैया, होथे नहीं समय। ते कहाँ जाथस? ये कांदा ला बड़े मालकिन जगह पहुँचाए। ते हा कांदा लेगत हस? हाँ। हमर ददा हमला कांदा खवा। खाओ कांदा। चल ले जा। ए लो चाय जी। का होगे, का होगे? अरे, पेट पिरावत हे रे। रुका, रुका, मैं डॉक्टर ला फोन लगाथंव। ज्यादा पिरात हे? हाँ, हाँ। हेलो, हाँ डॉक्टर साहब, आवा ना, दाऊ जी के तबीयत बहुत खराब हे, थोकन देखिया का होगे, पेट ला धर के बैठे हे। हाँ, मैं पानी लेके आत हूँ, तुमन उतना टाइम। कैसे लगत दाऊ जी? पेट बहुत पिरात हे डॉक्टर साहब। इंजेक्शन लगा दे, बीपी लो बताथे। ओ, मोरी बारी, अरे। दाऊ जी, पेशाब भेजवा देबे। ले, सब बैठ। हाँ, ठीक। चल, चल। ए, ले जाके डॉक्टर ला दिखा। हाँ, हाँ। का कहा? हाँ, ठीक। ठीक है? हाँ। हाँ, जा। हाँ, मैं आत हूँ। हाँ। देख के रहिहा। हाँ। हाँ। ले ते लेट जा, मैं आत हूँ डॉक्टर के घर, सिर्फ ओला चेक करा के पेशाब। हाँ। अउ अपन ध्यान रखबे, हाँ? हाँ, ठीक है। जा। ठीक। हाँ। आ। हाँ। क्या करूँ, क्या करूँ, आइडिया आया। हेलो डॉक्टर साहब, रिपोर्ट आ गे? हाँ, रिपोर्ट तो आ गे हे, फेर बड़ा अचंभित हे भाई। का अचंभित बात हे? दाऊ जी तो प्रेग्नेंट हे। हाँ? ये कैसे हो सकत हे? अरे, रिपोर्ट में यही आए हे, तेन ला बतात हों। अरे, नहीं, नहीं, अइसना नहीं हो सके। अरे, रिपोर्ट गलत होथे का? दाऊ जी, दाऊ जी, दाऊ जी, दाऊ जी, दाऊ जी, देख तो डॉक्टर का कहत हे। हाँ डॉक्टर साहब, मैं दाऊ बोलत हूँ। अच्छा, ये कैसे हो सकत हे डॉक्टर साहब? मैं मानत हूँ, रिपोर्ट ठीक आए हे। साले कहाँ से खोले हो यार? अरे, का हो गे जी? अरे, कहाँ गए तेरे वो तुम बोलते? वो डॉक्टर कहत हे मैं पेट से हूँ साले। हाँ? हाँ। ये कैसे हो सकत हे? अरे, अब कैसे होही भगवान? मैं कहाँ मर जाहूँ? अरे बे। ये कैसे हो सकत हे अइसना? अरे, वो कहाँ चले गई? फिर भी कॉल करा तो डॉक्टर। अरे, कोई कॉल करे से का फायदा है? रिपोर्ट में तो निकाल देगा। अरे बाप रे, कैसे होही भगवान? अरे बाप, ए कैसे होही रे? हाँ। ए कैसे होही बंदा? ये उल्टा सीधा कर डाले, मोला पेट से कर डाले। मैं का करे हाँ? अरे नहीं वो, रिपोर्ट तो कहत हे, मैं पेट से हूँ। मैं मर जाहूँ, मैं मर जाहूँ। मत रो ना जी। मैं मर जाहूँ। मत रो ना जी। अरे कैसे? एक बात बोलूं? हाँ, बोल रे भाई। हड़कबे तो नहीं? अरे नहीं हड़कूं रे। मारबे तो नहीं ना? अरे नहीं मारूं यार। सुना ना। हाँ। मैं ना, तुंहर पेशाब गिर गे रहिस ना। हाँ। तो अपन पेशाब ले दे रहे चेक करे बर। आय? हाँ। लगथे मैं प्रेग्नेंट हो गे हंव। हाय। अरे, कका प्रेग्नेंट होही? के प्रेग्नेंट? 12वां नंबर। अरे, मोर काचा करौंदा। आय हाय, मोर इंडियन क्रिकेट टीम तैयार हे। वाह, मरजड़ी, मोर जी ला खुश कर दे यार। तोला आज मैं काचा करौंदा खिलाहूं, चल।